अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अज जे लेक्चर में असी प्रैक्टिस क्वेश्चंस जेके उहे डिस्कस कंदासीं लॉज ऑफ एक्सपोनेंट टॉपिक जा। पर उनका पहले जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे ज़रूर सब्सक्राइब कंदा त जीअं इंफॉर्मेटिव वीडियोस तव्हां ताईं पहुचंदी रहनि। त प्रैक्टिस क्वेश्चंस में फर्स्ट क्वेश्चन असां वटि आहे 5 पावर 3। तो 5 पावर 3 जो मकसद है 5 के असीं 3 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं 5 into 5 into 5, ठीक है। तो ही थींदो वञी करे 125 इन जो आंसर थींदो। उनखां पोइ सेकंड नंबर असां वटि सम आहे 2/7 होल पावर 4। इनके असां कीअं सॉल्व कंदासीं? इनके असां ईअं बि सॉल्व करे सघूं था 2/7 के असां 4 टाइम्स लिखी वञे 2/7 मल्टीप्लाई बाय 2/7 मल्टीप्लाई बाय 2/7 मल्टीप्लाई बाय 2/7, या वरी असां ईअं बि लिखी सघूं था त 2 ते पावर 4 अलॻि, उनखां पोइ 7 ते पावर बि 4 अलॻि, 7 ते पावर 4 2/4 अपान में 7/4। हाणे 2 ते पावर 4 जो मकसद है 2 के असां 4 टाइम्स लिखंदासीं मल्टीप्लाई कंदासीं 2 into 2 into 2 into 2 अपान में 7 पावर 4 जो मकसद है 7 के असां 4 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं 7 into 7 into 7 into 7 तो इक्वल थींदो वञी करे 16/2401 जे। तो इन जो आंसर थींदो। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 3/7 होल पावर 2 मल्टीप्लाई बाय 4/5 होल पावर 2। हाणे ही असां रूल पढ़ियोसीं जेकॾहिं असां वटि बेस डिफरेंट हुजनि पावर सेम हुजनि पोइ असीं छा कंदा आहियूं बेस पाण में मल्टीप्लाई कंदा आहियूं। हाणे इनमें फ्रिक्शंस कीअं वञनि पोइ असां मल्टीप्लिकेशन कीअं कंदासीं? न्यूमरेटर सां मल्टीप्लाई कंदासीं, डिनोमिनेटर सां। त 3 के मल्टीप्लाई कंदासीं 4 सां, 3 के मल्टीप्लाई कयोसीं 4 सां 3 into 4 अपान में 7 के मल्टीप्लाई कंदासीं 5 सां, 7 के मल्टीप्लाई कंदासीं 5 सां। एंड फर्स्ट नंबर जो तव्हां फ्रिक्शन जो ॾिसो पावर घणो आहे 2 आहे ऐं सेकंड जो बि पावर घणो आहे 2 आहे। ॿिन्हिनि जो पावर सेम आहे त असां होल पावर 2 ॾींदासीं। 3 के 4 सां मल्टीप्लाई कंदासीं 12 आंसर ईंदो, 7 के 5 सां मल्टीप्लाई कंदासीं 35 आंसर ईंदो। होल पावर असां 2 सेम रखियोसीं, ही जो आंसर थियो। फोर्थ नंबर असां वटि क्वेश्चन आहे 5/6 होल पावर 3 into 5/6 होल पावर 4। हाणे ही छा जे इक्वल आहे? असां रूल पढ़ियोसीं जेकॾहिं असां वटि ॿ बेस सेम हुजनि ऐं उन्हनि जा पावर डिफरेंट हुजनि पोइ असां छा कंदासीं बेस असां हिकु दफ़ा लिखंदासीं ऐं पावर उन्हनि जा एड कंदासीं जॾहिं विच में मल्टीप्लिकेशन जी साइन हूंदी। त इन जा बेस सेम आहिनि ॿिन्हिनि फ्रैक्शंस जा 5/6 5/6 सेम बेस थी आहे 5/6 असां हिकु टाइम लिखंदासीं। उनखां पोइ पावर ॿिन्हिनि जा एड कंदासीं। हिन जो पावर 3 लिखियोसीं प्लस सेकंड नंबर जो पावर 4 3 + 4 तो 3 + 4 इक्वल थींदो 7 जे 5/6 होल पावर 7। इनके जेकॾहिं असां अॻिते सॉल्व करणु चाहियूं थींदो वञी करे 5/6 होल पावर 7 इज इक्वल टू 5/6 के असां 7 टाइम्स मल्टीप्लाई करे सघूं था, या वरी असां 5 ते पावर 7 अपान में 6 ते पावर 7। तो 5 के असां 7 टाइम्स लिखंदासीं ऐं 6 के भी असां 7 टाइम्स लिखंदासीं त आंसर थींदो वञी 15,625 ऐं ॿियो 46,656 त ही जो आंसर थींदो वञी करे। उनखां पोइ असां वटि नेक्स्ट क्वेश्चन आहे 3/2 होल पावर 4। हाणे 3 असांजो बेस आहे उन ते पावर आहे 2 ऐं 2 ते पावर आहे वरी 4। लॉ ऑफ पावर जे ज़रिए असां इनखे हल कंदासीं। 3 ते पावर घणो आहे 2 खे मल्टीप्लाई कंदासीं असां 4 सां छो पावर में मथां पावर आहे त इज इक्वल टू थींदो 3 ऐं 2 into 4 2 खे मल्टीप्लाई कयोसीं 4 सां 2 into 4 थींदो 8 3 पावर 8। जेकॾहिं इनखे असां अॻिते सॉल्व करणु चाहियूं त असां 3 के 8 टाइम्स लिखंदासीं मल्टीप्लिकेशन जी साइन ॾींदासीं त आंसर अची वेंदो। उनखां पोइ 6 नंबर क्वेश्चन आहे असां वटि 5/4 अपान में 3 जो क्यूब मल्टीप्लाई बाय 9/5 होल पावर 3। हाणे ही छा जे इक्वल थींदो? पहिरें असीं छा कंदासीं 5/4 ऐं 3 ते क्यूब जेको आहे या 3 ते पावर 3 असां सेम लिखंदासीं मल्टीप्लाई बाय हाणे ही पहिरें सॉल्व कंदासीं 9 ते पावर 3 अलॻि अची वेंदो ऐं 5 ते पावर 3 बि अलॻि अची वेंदो। ही असां लिखियोसीं। हाणे असां छा कंदासीं ॾिसो तव्हां जेको ही वारो आहे इन ते असांजो सेकंड नंबर ते रूल अप्लाई थिए थो बेस असांजा डिफरेंट इन असां होल पावर वारी कंडीशन जेकी आहे इन ते सेटिस्फाई थिए थी, पर जेको फर्स्ट वारो फ्रैक्शन आहे इन ते असांजी को बि कंडीशन सेटिस्फाई नथी थिए, ना त असांजा बेस सेम आहिनि ना असांजा वरी पावर सेम आहिनि। त असां इन खे सेम करण लाइ इन ते कंडीशन को सेटिस्फाई करण लाइ छा कंदासीं 5 वारो बेस इन 5 जे हेठां रखंदासीं माना ही 5/4 अपान में 5/3 लिखंदासीं। मूं हिते लिखियो आहे 5/4 अपान में 5/3 मल्टीप्लाई करे 9/3 हिते सेम लिखियुमि उनखां पोइ 3 ते क्यूब जेको आहे 3 ते पावर 3 उहो हिन जे हेठां खणी आयमि। हाणे ॾिसो इन ॿिन्हिनि जा बेस सेम थी विया ऐं हिननि जा पावर सेम थी विया।
5 पावर 4 अपान में 5 पावर 3 जॾहिं बि ॿ नंबर जा बेस सेम हूंदा आहिनि ऐं हिन जा पावर जेके आहिनि उहे डिवीजन में हूंदा आहिनि पोइ असां छा कंदा आहियूं फर्स्ट वारे पावर मां सेकंड वारो पावर सब्ट्रैक्ट कंदा आहियूं 5 पावर 4 माइनस 3 छो सेकंड वारो नंबर जेको अपान में हुनजो छा आहे पावर 3 आहे मथे वेंदो सब्ट्रैक्ट थी वेंदो 4 माइनस 3 ठीकु आहे मल्टीप्लाई बाय 9 ते पावर घणो आहे 3 आहे अपान में 3 ते पावर 3 त बेस जेके आहिनि डिफरेंट आहिनि ऐं पावर साइन सेम आहिनि त असां छा कंदासीं 9 अपान 3 होल पावर 3 ईंदासीं 9 अपान 3 होल पावर 3 1 3 दा 3 3 3 दा 9 होल पावर 3 सेम रखियोसीं तो 3 अपान 1 होल क्यूब थींदो वञी करे 3 जो क्यूब अपान में 1 जो क्यूब ठीकु आहे त 1 जो क्यूब असांखे ख़बर आहे 1 थींदो उनखां पोइ 5 हाणे पावर 4 माइनस 3 छा थींदो 5 साॻियो या 5 पावर 1 मल्टीप्लाई बाय 3 अपान 1 होल पावर 3 1 जो क्यूब असांजो 1 थी वियो बाक़ी बचो 3 जो क्यूब 3 जो क्यूब असां हिते लिखियोसीं हाणे 5 मल्टीप्लाई बाय 3 जो क्यूब कीअं सॉल्व कंदासीं 3 खे असां 3 टाइम्स लिखंदासीं 3 इंटू 3 इंटू 3 त हे अगरि मल्टीप्लाई कंदासीं असांजो आंसर ईंदो 135 7 नंबर क्वेश्चन आहे माइनस 3 होल पावर 8 डिवाइडेड बाय माइनस 5 होल पावर 8 इनके असां कीअं सॉल्व कंदासीं हाणे ॾिसो जेकॾहिं डिवीजन मिलियल आहे त असां छा करूं पहिरें असां इनके फ्रिक्शनल फॉर्म में चेंज कंदासीं माइनस 3 होल पावर 8 डिवाइडेड बाय माइनस 5 होल पावर 8 असां लिखियोसीं हाणे ॾिसो बेस असां वटि डिफरेंट इन पावर असां छा आहिनि सेम आहिनि असां इन्हनि खे सेम कलेक्टिवली लिखंदासीं ॿिन्हिनि नंबर्स खे माइनस 3 अपान माइनस 5 लिखियोसीं होल पावर असां छा ईंदासीं 8 छो त ॿिन्हिनि नंबर्स जो पावर सेम आहे माइनस माइनस में ख़तम थी वेंदी बाक़ी बचंदो 3 अपान 5 होल पावर 8 ही जो आंसर थींदो वञी करे